एकादश स्कंद एकादश अध्याय श्री भगवान उवाच कहती प्रभु पद्मपाणी शुण उद्धव साधुवाणी तुहटु भकत प्रधान तोते प्रसन्न मोर मन मुहि कहली धर्म जेते आगम निगम उकते से धर्म दृढ़ करी मने साधना कर सावधाने जेवण धर्म कुल धर्म जे विधि आचार आश्रम कर्म करिव कर्म तेजी सात्विके मोर पादे भजी जीवकु दया शुद्ध चित्ते महागहन ए जगते आरंभ मान विवर्जयी सर्वविकार मायामयी स्वपने नाना उपभोगी जे जेने आत्मार संयोगी मणई सत्य प्रायता दृष्टि श्रवणे विष्णु माया जेते देखई नाना रंगे विफल हुए निद्रा भंगे ए माया त्रिगुणे उचित ब्रह्मादि प्रपंच जगत अनुप्रवृत्त धर्म एड़ी निवृत्त धर्म चित्त जड़ी साधु संगमे सेवा करी धर्म साधिव शिक्षा धरी कलत्र धन प्राण जे मते करे समर्पण मते गुरु सेवा करी चित्ते मोहर रूप धरी तेजीव मान अहंकार मदमश्चर जे विकार हृद भावे शुद्ध चित्ते निर्मल हृदय विभूते ज्ञान अभ्यासी अविरत चंचल न करिव चित्त समता दृष्टि सत्य भाषा नित्य करिव एणे आशा गगन जेने सर्वशून्य से रूपे होई उदासीन विमुक्त बोध महाशय संपद विपद संशय सर्व देखिव विष्णुमय धरिव उदासीन देह केवे नुह अभिमानी आत्मा परचे तत्वज्ञानी देह को देखुथिव बेर्ने काष्ठ जे सने हृतासने हेमंते गुरु वाक्य जानी अवस्तु प्राय सर्वमणि जगत देखी विष्णुमय छाड़िव सकल संशय कर्म करणे फल पाई प्राणिता अवश्य भुंजई स्वतंत्र नुहे सर्वकाले दुखे भ्रम ये सयले जीवर देहे बध पाश केवे नाही सुख लेश निगूढ़ बंधन पयरे बंदी जे सने बंदी घरे काल बंचई दुख सई मूर्ख पंडित भेद नई दारुण दुख सुख मणे दुख को सुख प्राये गणे मते वृथा अहंकारे जीव भ्रम ही निरंतरे ए जेबे दुख सुख बुझे समूले मृत्यु संगे जुझे ए बुद्धि विवेक ज्ञान बळे मरण जिणी पारे हेळे ଏହା ନ ବୁଝି ମୂଢ଼ ଜନେ ତପ କରନ୍ତି ଦୃଢ଼ ମନେ ଏହାର ପୂର୍ବ ତପ ଫଳେ ଯଦ୍ୟପି ଅର୍ଥ କାମ ମିଳେ ତେବେ ଦୁଃଖ ନୁହେଁ ନାଶ ଭୁଜନ୍ତେ ଲଭେ ବହୁ କ୍ଲେଶ ଯାହାକୁ ବାନ୍ଧି ନେଇ ପଥେ ଶ୍ମଶାନେ ଶିରଛେଦ ଅର୍ଥେ ତାହାର ଯେତେ ସୁତ ଅର୍ଥ ରକ୍ଷଣେ ନୁହନ୍ତି ସମସ୍ତ ସଂସାରେ ଦେଖି ଶୁଣି ଯେତେ ବିଚାରେ ଦୁଃଖ ଏ ସମସ୍ତେ ମଦ ମସ୍କର ମୋହ ଲୋଭ ବିନାଶ ଅପଚୟ ଭାବ सर्व दुखर कारण उद्धव यह भले जान विधि विधान नाना दान यज्ञ देवता आराधन कर्मर फल नाना गति एणु तु बुझी दियो मति हे पुण्य बळे स्वर्गे जाई भुंजई दिव्य देह बही नाना प्रकारे सुख जेते भोग करई नाना मते कर्म निर्मित रत्न पथे फल भुंजई मन रथे गंधर्व किन्नर युवती रथ पारु से पंती पंती विविध नृत्य गीत गान करी तोषंती तार मन दिव्य युवती गण संगे विमाने रमे नाना रंगे ए क्षुद्र किंकिणी नाद धरे ललित मंगल शोषरे जावत कर्म फल पुरे तावत सर्वभोग करे पुणी पड़ई कर्म क्षये संसारे विष्णु मायामये एणु अर्जित कर्म पाके जीव भ्रम ही दुख सुखे साधु संगते एते भाव उद्धवे कहिले माधव कुकर्मे साधु संग पाई कुकर्मे असाधु मिलई पूर्वे विपाक कर्म फले असाधु संग नित्य मिले अधर्म बड़े दिने दिने निरते कुसंग मिलने जे कामे रत नारी जुत पाषांड कृपण कुश्चित परपीड़ने नित्य हिंसा दुख गहने करे आशा यज्ञ आरंभी विधिहीने पशु मारणे अवधाने कल्पित पितृयज्ञ छले पशु को वध करे बळे पूजई भूत प्रेत गणे आत्मार हिंसा जे न मणे जीव मारणे कर्म करे नरके पड़े अंत काले माया जंत्रित नाना जोनि भ्रमई निज आत्मा ज्ञानी स्थावर आदि चारि देहे पशु पतंग कीट हुए श्वान शृगाल बाजी गळे हेमंते नाना जोनि हुळे श्वान शृगाल बाजी गळे हेमंते नाना जोनि भुजे अशेष कोटि जोनि भ्रमी अर्जित कर्मे पथ श्रमी हेमंत दुख अवशेषे किंचिते धर्मर विश्वासे दुर्लभ मनुष्य शरीरे देह लभ मर्त्यपुरे भाग्य दुर्लभ देह धरी पुणी भ्रम ही कर्म करी
କର୍ମଟି ନାନା ଦୁଃଖ ଦେଇ କିଞ୍ଚିତ ସୁଖ ନାହିଁ ତଇଁ କର୍ମ କରନ୍ତେ ପାଏ ଦେହ ଏଣୁଟି କର୍ମ ଦୁଃଖମୟ କୁବେର ବରୁଣ ଅନଳ ଏହାଦି 10 ଦିଗପାଳ ମତହୁଁ ଜନମ ଲୋଭନ୍ତି ଭୟେ ନିକଟେ ନ ରହନ୍ତି ଦେଖ ଏ କଳ୍ପ ଅଧିକାରୀ ସ୍ୱଭାବ ମୋହ ଅଂଶଧାରୀ ଏଁ ବ୍ରହ୍ମା ମୋହର ଅଂଶ ବହି ସକଳେ ସୃଷ୍ଟି ସେ କରଇ ଗୁଣ ସକାଶୁ ସୃଷ୍ଟି ସୃଜେ ଏଣୁ ବିଷୟ ଜୀବ ଭୁଞ୍ଜେ ଏଣୁ ଏ ଜୀବ କର୍ମମୟେ ଅକର୍ମେ ଦଣ୍ଡେ ନ ରହେ ଯାବତ ବିଷୟାର ଗତି ଗୁଣ କଳ୍ପିତ ଭାବ ଚିନ୍ତି ତାବତ ନାନାବିଧ ରୂପେ ଜୀବ ଭ୍ରମ ହିଁ ମୋହ କଳ୍ପେ ଯାବତ ନାନା ଭାବେ ଛନ୍ନ ତାବତ ଜୀବ ପରାଧୀନ ଈଶ୍ୱର ତଉଁ ଭୟ ପାଇ ଭ୍ରମ ହିଁ ମାୟାମୟ ହୋଇ ଅନେକ ଭ୍ରମୀ ଶ୍ରମେ ଫୁଟେ କେବେ ମାୟା ତା ନ ତୁଟେ ହେମନ୍ତେ ଗୋବିନ୍ଦର ବାଣୀ ଉଦ୍ଧବ ବୋଲେ ତାହା ଶୁଣି ପ୍ରଣାମ କରି କୃଷ୍ଣ ପାଦେ ବୋଲେ ଆନନ୍ଦ ଗଦ ଗଦେ ଶୁଣ ହେ ପ୍ରଭୁ ଦାମୋଦର ତ୍ରିଗୁଣେ ଜାତ ଏ ଶରୀର ଜୀବନ ଅଛି ଦେହ ମଧ୍ୟରେ ନିର୍ଲେପ ପରମ ଆନନ୍ଦେ ଗୁଣେ ବନ୍ଧନ ନାହିଁ ତାର ସ୍ୱଭାବେ ନିତ୍ୟ ନିର୍ବିକାର ତାର ବନ୍ଧନେ 3 ଗୁଣେ ତୁ ନାମ ବୋଲୁ କି କାରଣେ କେମନ୍ତେ ନୋହେ ତା ବନ୍ଧନ କହ ଏ ଦେବକୀ ନନ୍ଦନ କି ରୂପେ ଥାଇ ଅନ୍ତର୍ଗତେ ସଂସାରେ ବିହରେ କେମନ୍ତେ ते लक्षणे ताकू जाणी केमंते भक्ष्य न पाणी कि रूपे प्रचर जने आसन भोजन शयने निश्चले रहे केहू स्थाने कह के सब तो समने तू नाथ मोर प्राणपति भक्त वत्सल दासरथी अच्युत अनंत मुरारी बळे कि पारे जीव धरी संसारे बद मुख्य दुई केमंते कल्पितार देई अनेक वा केते कह गोविंद शुद्ध चिते मोहर चिते ब्रह्म जेते कहिली तोहर अग्रते ମୋ ଘରେ ଜ୍ଞାନୀ ଦୀପ ଜାଳି ଅଜ୍ଞାନ ଖଣ୍ଡ ବନମାଳି ବୋଲଇ ବିପ୍ର ଜଗନ୍ନାଥ କୃଷ୍ଣ ଚରଣେ ଦେଇ ଚିତ୍ତ ଉଦ୍ଧବ ପଚାରିଲେ ଯେତେ ଶ୍ରୀ ଏକାଦଶେ ଭାଗବତେ ତୁଜନେ ଦିଅ ଏତେ ଚିତ୍ତ ମୁଁ ତୁମ୍ଭ ଭୃତ୍ୟଙ୍କର ଭୃତ୍ୟ ପ୍ରତି ଜନ୍ମରେ ମୋର ମତି ଦଣ୍ଡେ ନ ଛାଡୁ ତୁମ୍ଭ ଭକ୍ତି ଶ୍ରୀମଦ୍ଭାଗବତେ ମହାପୁରାणे परमहंस्यां सहितां 82 एकादश स्कंदे श्रीकृष्ण उद्धव संवाद नाम 11 अध्याय बोलानंदे कवार हरि हरि बोल।